वो शेर उन लोग के लिए सुनाते वो लोग। ओ भाई साहब, ओ माय डियर, अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम शेख रफीक, हाउ आर यू? आई एम फाइन। फाइन या फुल फाइन? फुल फाइन। बस ওই কলবটা আমার কলবটা আমার মাওলা, লা ইলাহা ইল্লা আনতা সুবহানাকা। ইসমাইল আলাইহিস সালামের ছোট্ট ইসমাইল তার গুরুমরের আঘাত দিয়া মাটিতে যখন আঘাত করে দিল, उनके कदमों के नीचे आने वाली मट्टी की